जी हाँ दोस्तों, बिल्कुल अवां पाण ई इहो NIC जो नंबर हणी चेक करे सघो था त तव्हां एल आहियो या न आहियो, तव्हांखे पैसा मिलंदा या न मिलंदा। तव्हांजे लाइ मां हिकु रियल लिंक खणी आयो आहियां, जंहिंमें तव्हां NIC जो नंबर हणी पाण ई ऑटोमेटिक NIC जो नंबर हणी करे तव्हां चेक करे सघंदव त तव्हां एल आहियो या न आहियो, तव्हांखे पैसा मिलंदा या न मिलंदा। बिल्कुलु दोस्तों, रियल लिंक आहे जेका सानिया निस्तर पाण जेका ट्विटर ते कुझु ॾींहं पहिरीं लिंक ॾिनी हुई, उहा मां तव्हांजे लाइ खणी आयो आहियां। तव्हांखे लिंक डिस्क्रिप्शन में मां ॾींदुसि। उनखां पहिरीं तव्हांखे मुकमल तरीक़ो सम्झायूं त हिन में चेक कीअं कबो आहे। दोस्तों, हिन लिंक में तव्हां हिकु त पंहिंजी एलियत चेक करे सघंदा, ऐं ॿियो हिन में तरीक़ो शिकायत जो बि आहे। तव्हां हिन में शिकायत बि करे सघो था त तव्हांखे छा मसइलो आहे, तव्हांजा फिंगर था लॻनि, तव्हां एल आहियो या न आहियो, जेको मसइलो आहे तव्हां हिन लिंक ते वञी करे शिकायत बि पंहिंजी जेका दर्ज करे सघो था, उहा बि बिल्कुलु आसान तरीक़े सां। त हलूं था, देरि नथा कयूं, तव्हांखे दोस्तनि खे मुकमल तरीक़ो सम्झायूं था। त दोस्तनि खे निलड़ी गुज़ारिश, तव्हां सिंधी भाइरनि जे लाइ मां इहो चैनल ठाहियो आहे, तव्हां मूंखे सपोर्ट कयो ऐं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं लाइक कयो ऐं बेल आइकन जी जेकी घंटी आहे उहा ऑल ते करे छॾियो। त देरि नथा कयूं, तव्हां दोस्तनि खे ॿुधायूं था त इहा कीअं जेको आहे त पंहिंजो NIC जो नंबर हणी करे तव्हां चेक करे सघो था। जीअं त दोस्तों तव्हां ॾिसंदव NACER जो इहो जेकी पर्ची आहे, इन जो छापो बि हिन में छापियल आहे। जे कुझु ॾींहं पहिरीं सर्वे ते आया, अगरि तव्हां पर्ची तव्हांखे आहे त उहा मथे नंबर में हणी करे तव्हां चेक करे सघो था। जेकॾहिं उहा न आहे त हेठि शनाख़्ती कार्ड वारे ऑप्शन में तव्हां शनाख़्ती कार्ड नंबर हणंदव, हेठि पंहिंजो मोबाइल नंबर हणंदव। तव्हां बग़ैर पर्ची बि चेक करे सघो था, सिर्फ़ु NIC नंबर हणी, मोबाइल नंबर हणी करे। मथे खाने में NIC ऐं हेठिएं खाने में नंबर, ऐं हेठियों जेको कोड आहे इहो कोड मुख़्तलिफ़ हूंदो, हर बार नओं कोड ईंदो। जीअं मुंहिंजे हिन में कोड आयो आहे 4449। इहो हणी करे तव्हां हेठि लिखियलु आहे मालूम करे। मथियों दोस्तों पहिरियों खानो तव्हां छॾे ॾियो फार्म नंबर, जॾहिं तव्हां वटि न आहे त सिर्फ़ु NIC ते तव्हां चेक करे सघो था। ॾिसो, आप एहसास किफ़ालत के एहल न आहे, त हीअ नंबर जेको आहे एहसास किफ़ालत जे लाइ एहल न आहे, इहो साफ़ साफ़ उन्हनि ॿुधायो आहे। ऐं हिन खां बाद में वरी मां ॿियो नंबर हणंदुसि हेठे ई नंबर ते। मथों फार्म नंबर लॻंदो दोस्तों, मथे NACER, उहो त हणो न हणो ज़रूरी न आहे, तव्हां सिर्फ़ु शनाख़्ती कार्ड नंबर हणो। हेठि वरी साॻियो ई मां मोबाइल नंबर हणां थो, NIC नंबर जेको चेंज आहे मां उनजो मां चेक करे सघां थो। कोड ॾिसो त वरी ॿियो अची वियो आहे, कोड हथ हणंदुसि 7451, 7451, वरी कंदुसि मालूम करे। दोस्तों, जीअं ई मां हेठिएं ऑप्शन खे हणंदुसि मालूम करे जिते लिखियलु आहे, त वरी ॾिसूं असांजो हिन NIC बारे में छा थो ॿुधाए। आपके घराने की मालूमात की जांच पड़ताल की जा रही है, जांच पड़ताल मुकम्मल होने के बाद आपको जल्द आगाह किया जाएगा। मतिलबु हिन ते दोस्तों अञा जांच पड़ताल हले थी, हिन जो अञा हतमी फ़ैसिलो न आयो आहे। इंशाअल्लाह हिन जा बि पैसा अची वेंदा। हाणे ॿियो तव्हांखे दोस्तनि ॿुधाए छॾियां त तव्हांखे शिकायत कीअं दर्ज करणी आहे। शिकायत दर्ज कीअं करणी आहे, तव्हां हिते लिखे दुबारा मालूम करे वटि ॿीहर हणंदव। मथे ॾिसो त 3 लाइनियूं आहिनि, इन 3 लाइनुनि खे हणंदव। मथे कुंड ते हेठि लिखियलु आहे शिकायत दर्ज करे। इन ऑप्शन खे हणी करे तव्हां हिते पहिरें नंबर में शिकायत की क़िस्म, तव्हां वटि छा आहे, अंगूठे जो मसइलो आहे, कटौती आहे, अकाउंट ब्लॉक आहे, 16 मरतबा बायोमेट्रिक नाकामी, घराने का सर्वे नहीं हुआ, जेको बि मसइलो आहे या ॿियो को मसइलो आहे त दीगर ते हणी करे तव्हां इन ऑप्शन खे हणंदव। जेको बि तव्हांजो मसइलो आहे पहिरें नंबर में इहो चॉइस कंदो। ॿिए नंबर ते जंहिंजो मसइलो आहे उनजो सॼो नालो जेको NIC जो आहे उहो नालो, हेठि 3 नंबर ते उनजो नंबर, 4थे नंबर ते मोबाइल नंबर, बाद में शिकायत की तफ़सील, हेठि जेका बि शिकायत आहे उनजो कुझु तव्हां तफ़सील लिखी करे जमा करवाइण वारे ऑप्शन खे हणंदो। इंशाअल्लाह तव्हांजी दरख़्वास्त जमा थी वेंदी।